या, ठंडा माता। बचपन में अपने दोस्तों के साथ चोर सिपाही तो खेला होगा, तू तो हमेशा चोर ही बनता होगा, शक्ल से ही चोर लगता है। अरे आर्यन भैया, लाइन चला गया है यार, थोड़ा लाइन बना दो हमारा। अरे तो लाइन कट गया तो मिस्त्री को फोन कीजिए ना, हमको काहे फोन कर रहे हैं? अरे यार, सॉरी सॉरी, मैं बिजली ऑफिस में कॉल कर रहा। रखिए। मैं तारी हूँ भाई। या, ठंडा माता। अरे बोल बेटा। ठंडा माता, धोखा दे हस तैं। चुप रे। गजब बेइज्जती है। अभी आए बर मोला बहुत टाइम हे, के बार होगे समझात समझात। अब नी सका ठंडा माता, भोमरा जरत हे, पानी गिरा। चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने? पानी वाला टॉपिक मोर अंडर में हेच नहीं। इंद्रदेव से संपर्क कर ले। इंद्रदेव! या, नमस्ते इंद्रदेव। हाँ नमस्ते, मैं तो एसी में बैठे रहेंव, यहाँ कहाँ आ गे? मैं बुलाए हंव तोला इंद्रदेव। हाँ बता, काबर बुलाए हस मोला? भोमरा जरत हे, पसीना फेंकत हे, पानी गिरा। कभी कभी लगता है कि आप उन्हीं भगवान। अभी टाइम है बेटा। मेटर हो जाही इंद्रदेव, वो तो बरसात करा, वो तो ठंडा माता ल बुला। मैं काबर अभी आहूं रे, पहली बरसात आही फिर मैं आहूं, ओला बोल। ठंडा माता, त का हमन जरन मरन, अभी नौ टप्पा बाचे हे, पंचक बाचे हे। अभी तो हाई होही बेटा, अभी तो नौ टप्पा बाचे हे, सूर्य देव से बात हो गे। या, इंद्रदेव, मोर अंदर के आग ला भड़का देस, मेटर होही। हाँ, तैं कोला डरवाथस रे, कोला डरवाथस? आई। हाँ, हाँ, इंद्रदेव, आजा, तोला हरा के मैं ठंडा माता ऊपर बरसात ला लाहूं। ए, आजा। भेज दे इंद्रदेव, भेज दे। रोज एमा पैसा डालत हंव, सब पैसा कहाँ जात हे, समझ नहीं आत हे मोला। रा, आज आन दे, ओला बतात हंव मैं। ओकरेच कामे। प्यारी समझ गई। कैसे यार मनीष? बतावा न, का होगे जीजा? कुछ खवात पियात नहीं है? काय खवाओं पियाओं यार जीजा, खुद पैसा कौड़ी नहीं धरे। देखा तो खोखला बैठे हंव मैं। नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है। तू जुगाड़ू आदमी है यार। हम करते हैं प्रबंध, आप चिंता मत। काय खाना कहा था तुम? कुछ भी। दारू वारू तो ना पिया? हाँ, हाँ। ये फंस गया सी। नहीं पिया ना? हाँ, हाँ, हाँ। तो 500 में हो जी नहीं? हाँ, हो जी, हो जी। है? हाँ, तो मैं 500 जुगाड़ करत हूँ। चले, एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह। तो जावा तब तक घर ले, तुम चप्पल वप्पल पहना। मैं तैयार होता, तैयार। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बचपन में अपने दोस्तों के साथ चोर सिपाही तो खेला होगा, तू तो हमेशा चोर ही बनता होगा, शक्ल से ही चोर लगता है। रोज के आदत बना डारे हे, आन दे, आज बतात हंव। अभी मजा आएगा ना भिड़ू। लेवा जीजा, ठीक है, मजा आइस ना? जा तो नमक अउ तेल नहीं लेके आबे, कहाँ कोती घूम के आत हस ता? मैं कहाँ के नमक अउ तेल लाहूं रे, पैसा नहीं धरे हों तो। पैसा धरे होबे दे, मैं ले आहूं अभी से। मैं जानत हंव तैं पैसा धरे तेला, जा चुपचाप दुकान ले शक्कर अउ नमक लेके आबे। मैं कहाँ के नमक अउ तेल लाहूं रे, पैसा नहीं धरे हों तो। पैसा धरे होबे दे, मैं ले आहूं अभी से। ठेकली के पैसा निकाले, तेला दे।